जाना चाहिए। पिक्चर तो अच्छा रहिस हे, लेकिन ना, प्यार मोहब्बत से हट के अउ कुछ अंते होना चाहिए। एखर से का हे, हमर जे नेक्स्ट पीढ़ी हे, ओमन ला सीख मिलही। अउ एमा का हे, बिगड़े के चांस ज्यादा रहिथे। बहुत अच्छा। बहुत अच्छा। एक बार और देख चुके हैं मूवी ला। बहुत मतलब ये दूसरा बार है? ये दूसरा बार है। मतलब अतेक अच्छा बने मूवी है, हाँ, दूसरा बार भी बहुत अच्छा, बहुत अच्छा, खाटी। बहुत ही जबरदस्त बने कहाथे भैया मन ह, का हे एक बार देख चुके हैं और ओकर बाद फिर और देखे ला हे, तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी पिक्चर थोड़ा जा रहे हैं, जो बहुत ही चक्का जाम हो गए रायपुर रोड, देख सकते हो कुछ इस प्रकार के नजारे। तो कुछ इस प्रकार के नजारे हे संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ। तो संगवारी हो देख सकते हो बहुत ही ज़्यादा भीड़ है माँ भुवनेश्वरी टाकीज कवर्धा में। यहाँ अमलेश नागेश भैया जी के आगमन हुआ है, तो यहाँ देख सकते हो बहुत ज़्यादा जो है सेल्फी, फोटो शूट होवत हे। यहाँ देख सकते हो मजा आइस हे, हाथ मिलाया। पिक्चर के का अच्छा लगिस आप ला? स्टोरी, लव स्टोरी, बहुत मजा आइस हे यार, एकदम। एक्शन? बहुत, एक्शन में एकदम धड़ा, बहुत मजा आइस हे। गाना कैसे लगिस आप ला? गाना, गाना। हाँ, बहुत मजा आइस हे भाई, हम लोग देखे हैं ना, एकदम मजा आइस हे कि स्टोरी, लव स्टोरी है, बहुत। तो संगवारी हो देख सकते हो बहुत ही ज़्यादा भीड़ है माँ भुवनेश्वरी टाकीज कवर्धा में। यहाँ अमलेश नागेश भैया जी के आगमन हुआ है, तो यहाँ देख सकते हो बहुत ज़्यादा जो है सेल्फी, फोटो शूट होवत हे। यहाँ देख सकते हो कुछ इस प्रकार के नजारा है माँ भुवनेश्वरी टाकीज कवर्धा में। तो आप मन ला पूरा वीडियो दिखाबो, पब्लिक व्यू दिखाथों, तो हमारे साथ वीडियो में बने रहो। ये देख सकते हो मैम दीक्षा जायसवाल से जो है फोटो शूट लेवात हे। ये तरफ देख सकते हो कुछ इस प्रकार के है। तो आप मन बने रहो हमारे साथ वीडियो में संगवारी हो। चल भाई, चल, चल, चल। देख सकते हो कुछ इस प्रकार के रहिस हे यहाँ पब्लिक रिव्यू। और ये तरफ जो है अमलेश नागेश के फैन बहुत ही ज़्यादा हवे। देख सकते हो माँ भुवनेश्वरी टाकीज कवर्धा में कुछ इस प्रकार के नज़ारा है। ये देख सकते हो अमलेश नागेश के फैन कुछ इस प्रकार के है। तो आप मन जो है बिल्कुल बने रहो संगवारी, आप मन ला पूरा यहाँ के पब्लिक रिव्यू दिखाथन, आप मन ला जो है हमारे यूट्यूब में बने रहो और कुछ इस प्रकार के नज़ारे देख सकते हो। देख सकते हो संगवारी हो, बहुत ज़्यादा क्रेज है। कवर्धा के जनता मन बहुत खुश है अमलेश नागेश भैया से मिलके। कुछ इस प्रकार के नज़ारा है माँ भुवनेश्वरी टाकीज कवर्धा में। आप मन देख सकते हो बहुत ज़्यादा भीड़ है और पूरा हाउसफुल चलत हवे मूवी। तो देख सकते हो कुछ इस प्रकार के है। संगवारी देख सकते हो पूरा रास्ता चक्का जाम हो गए। अमलेश नागेश भैया से मिले बर आइस हे कवर्धा के जनता ह। देख सकते हो फुल माहौल पूरा चक्का जाम है। देख सकते हो आप मन यहाँ कुछ इस प्रकार के नज़ारा है जो है रायपुर रोड वाले रास्ता में माँ भुवनेश्वरी टाकीज में जो इस प्रकार के नज़ारा देख सकते हो। अमलेश नागेश के पूरा फैन आए हुए हैं और पहली बार जो है अमलेश नागेश भैया ऐसे आए हैं यहाँ। तो आप मन देख सकते हो कुछ इस प्रकार के नज़ारा है जो बहुत ही चक्का जाम हो गए रायपुर रोड। देख सकते हो कुछ इस प्रकार के नज़ारा है। तो कुछ इस प्रकार के नज़ारे हे संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पूरा, आप मन देख ही सकते हो पूरा चक्का जाम है यहाँ। अमलेश नागेश के डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पूरा हाउसफुल चले है। देख सकते हो कुछ इस प्रकार के नज़ारा है, आप मन देख सकते हो बहुत ही ज़्यादा सुंदर है। और देख सकते हो ये तरफ। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रदीप साहू, आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल सीजी कला संस्कृति। तो संगवारी हो, हमन अभी पहुंचे हैं भुवनेश्वरी टाकीज कवर्धा। जी हाँ, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 बहुत ही ज्यादा क्रेज के साथ पब्लिक मन पसंद करत हे। और यहाँ अभी फिलहाल अमलेश नागेश आए रहिस हे और यहाँ के जो पब्लिक मन से गोठ बात करथन, का है पब्लिक मन के बात जो है आप मन तक पहुंचाथन। तो भैया, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 कैसे लगिस आप ला? एकदम मजा, एकदम मजा आ गया भाई, बहुत मजेदार लगिस। अमलेश नागेश आइस, ओकर से मुलाकात होइस? मुलाकात करके बहुत मजा आइस यार, एकदम बहुत मजा आइस हे, हाथ मिलाया। पिक्चर के का अच्छा लगिस आप ला? स्टोरी, लव स्टोरी, बहुत मजा आइस यार, एकदम। एक्शन? बहुत, एक्शन में एकदम धड़ा, बहुत मजा आइस। गाना कैसे लगिस आप ला? गाना, गाना। हाँ, बहुत मजा आइस हे भाई, हमला देखे हन ना, एकदम मजा आइस हे कि स्टोरी, लव स्टोरी हे, बहुत मजा आइस हे। और आओ, मैं तो दीक्षा मैडम सन भाई लड़ाई होके मैं फोटो खिंचवाए हूँ। हाँ भाई। लेकिन मजा आइस। बहुत मजा आइस हे। कैसे लगिस? एकदम जबरदस्त। बहुत पहली बार जो है अमलेश नागेश पूरा टीम के साथ कवर्धा आ रहिस हे। हाँ। तो माहौल थोड़ा सा अलग रहिस आज, पूरा ट्रैफिक भी जाम हो गइस हे। तो अंदर में गे रहिस हे। हाँ। जी, कैसा लगिस पिक्चर आप? बहुत बढ़िया लगिस, लव मैरिज। लव मैरिज ना, मतलब लव स्टोरी। दूसरा पार्ट है, दूसरा पार्ट बात फाड़िस त तीसरा में तीसरा पार्ट आना चाहिए, ओमा बहुत मजा आही। लव जेन भी बनाना चाहिए, बहुत मजा आही। हाँ। एकर प्रोड्यूसर, डायरेक्टर भारती वर्मा जी भी आ रहिस हे। हाँ, हाँ। तो ओखर तक आप मन के बात जाना चाहिए कि डार्लिंग प्यार झुकता नहीं के तीसरा पार्ट आना चाहिए। पिक्चर तो अच्छा रहिस हे, लेकिन ना, प्यार मोहब्बत से हट के अउ कुछ अंते होना चाहिए। एखर से का है, एखर से का है, हमर जे नेक्स्ट पीढ़ी है, ओमन ला सीख मिलही। अउ एमा का है, बिगड़े के चांस ज्यादा रहिथे। लोगन मन ज्यादातर कहते हैं, बहुत से मतलब लोगन मन के मुंह सुन चुके हैं कि खाली छत्तीसगढ़ में लव स्टोरी, मतलब लव स्टोरी के, छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माता और निर्देशक ला मैं यही निवेदन करना चाहता हूँ कि एक अच्छा से जेन जैसे भूलन the मेज फिल्म आए रहिस हवय आप मन के बीच में, ओला देखे हव, ओला नेशनल अवार्ड मिल गए, कुछ अलग करिस हवय वो हता। और ये प्यार मोहब्बत इश्क में बहुत बड़ा रिस्क है भैया। हाँ भाई। ठीक है। हमर छत्तीसगढ़ के जनता मन बर कुछ सुधार होना चाहिए, वैसन टाइप के पिक्चर आना चाहिए। एक्शन मूवी आना चाहिए, बॉलीवुड। हमर जनता मन बर, भाई मन बर, जेन भी थोड़ा साउथ मूवी टाइप आना चाहिए। लिए कुछ बनना चाहिए, ओखर लिए कुछ आना चाहिए। तो संगवारी हो, देख सकत हो, ये रहिस हे डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के मूवी। जी हाँ, हमन पब्लिक रिव्यू ले हन, जनता मन बहुत ही ज्यादा खुश हो गए, काबर कि आज यहाँ अमलेश नागेश भैया जी पहुंचे रहिस हे। तो लोगन मन से गोठ बात करे हन, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताओ। और ए तरफ पूछथन का है कैसे तेला। तो पिक्चर देखे भैया, आप मन पिक्चर देखे होगा? अभी नहीं देखेन भैया, देखबो अभी। बहुत अच्छा लगिस भैया। अमलेश नागेश से देखे हो? मुलाकात होइस? मुलाकात। कैसे लगिस आप ला? बहुत अच्छा। बहुत अच्छा। एक बार और देख चुके हैं मूवी ला। बहुत मतलब ये दूसरा बार है? ये दूसरा बार। मतलब अतेक अच्छा बने मूवी है, दूसरा बार भी बहुत अच्छा, बहुत अच्छा, खाटी। बहुत ही जबरदस्त बने कहाथे भैया मन ह, का है एक बार देख चुके हैं और ओकर बाद फिर और देखे ला है। तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी पिक्चर थोड़ा हट के बने ल धरे हवे दरी, और लव स्टोरी ही बनथे, एखर वजह से थोड़ा पब्लिक मन भी निराश हो जाथे, ज्यादातर लव स्टोरी बनथे ओकर वजह से। लेकिन अब कहीं ना कहीं एक्शन भी देखे ल मिलत हे, काबर अभी पिक्चर आने वाला है जानकी करके, मोहित साहू भैया डायरेक्शन में, वो भी पिक्चर आही। तो संगवारी अपन हमारे साथ बने रहो और यहाँ के पब्लिक रिव्यू कैसे लगिस हे अपन कमेंट करके बताओ और चैनल जो है सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।